भाई माता रानी के प्यारा से भजन और हाथ जोड़ के आप लोग के प्रणाम बा और आशीर्वाद के चाहत बा। हमरा तबला पे बनी हमरा शिव कुमार अभियंता जी बहुत अच्छा तबला बजावे नहीं यहाँ के और नालो बहुत बढ़िया बजावे। हमरा कीबोर्ड पे बनी हमरा मनु राय जी और बेंजू पे बानी हमरा मंजीत जी और झाल पे बानी हमरा दीपक बाबा। ये लोग के जोड़ा नहीं के पूरा यूपी बिहार में। आई माई के एगो भजन और आप लोग ज्यादा से ज्यादा प्यार दी दुलार दी। एक बार प्रेम से बोली दुर्गा मैया की। धरती अंबर हो खतबा जयकारी। भाई बहुत प्यारा भजन बा माता रानी की। एगो भौजाई अपना देवर से कहत तरी नवरातन में, ये देवर जी माई के नवरातन आ गई और भैया बानी ना आ नमी के पूजाई आ कहाँ से दिया जलावल जाई, कहाँ से अगरबत्ती जलावल जाई, सब रउए बाजार करके लेके आवे के भौजाई समझाओ तरीका से कि मैया खाती चुनरी चटका देवरू ले तरी भौजाई हे देवर जी कि मैया खाती चुनरी चटका हे देवरू ले आई हो देवरू ले जाता नी बहलिया बाजा देवरू ले मैया खाती चुनरी चटका हे देवरू ले भौजाई देवर जी से ये कहीं काम नहीं के बाबू में कहू चूक ना होके के चाहिए। मट्टी के कलसा तू कह के मांगता पति जलावे पति घिवा ले आता। मट्टी के कलसा तू कह के मांगता पति जलावे पति घिवा ले आता। अवतारी मैया जी अवतारी मैया जी हे देवरू ले भैया खाती चुनरी चटका देवरू ले
कैसे मलिया से अढ़उल के फुलवा मांगावा जाके पुजारी जी के जल्दी बोलावा मलिया से अढ़उल के फुलवा मांगावा जाके पुजारी जी के जल्दी बोलावा कहा तारी भौजाई कैसे बाबा आके करिए बेदोजा बाबा आके करिए बेदोजा ए देवरू ले ये खाती चुनरी चाटका ए देवरू ले सेठ संग फुलवन के गजरा लालिया बिंदिया तुले आई है गजरा साड़ी के सेठ संग फुलवन के गजरा लालिया बिंदिया तुले आई है गजरा करी है मोरी मैया जी सिंगार करी है मोरी मैया जी सिंगार ए देवरू ले मैया खाती चुनरी चाटका ए देवरू ले आईहा ए देवरू ले आईहा आई हो देवरू ले आईहा ए देवरू ले आईहा आई हो देवरू ले आईहा ई मैया खाती चुनरी चाटका ए देवरू ले आईहा चुनरी चाटका ए देवरू ले आईहा मैया खाती चुनरी चाटका ए देवरू